कहने बाड़ू सुन अब खाना बड़े से भूख लगल बा। आ गइल मुत पी के खाना चाही भूख ना खइब तो पियनु तू नहीं लइका तार बाप थमी है लइका थम तो तब नु खाना मिली माने कोनो ब्रांड मारी ओकर नाम त मुते धोइले बाड़े ना वही लाक मुत पियना त बढ़ले बड़ी चल ले यार बोलबो नु ना तो मर के अबे कपार फाड़ दे अबे फाड़ दे ये फाड़ दे। अरे बाप रे वाह कपार फोरी है कपार मुँह तो पियनु भले नु तारा के मुँह मुत के हमार भाईबा गइले हसो बा लाज तन को थेथर मुँह तो पियनु तू नहीं ए तो आजले बोलले बा कोई अन्य दारू के संग पिघल नहीं अब नया ब्रांड मारता नहीं ठीक बा डर मत बोलो ना तो एक के पापड़ में यही जब ते मरबे मरबे मुत पीना मरबे मुत तो पियनु तू नहीं मरब हमरा के काली माई शक्ति दो पियनु तो नहीं डेली के पियल दारू तो पियनु रोज ये नम अरे भाई रे भाई अरे कपार फाड़ दलो ये मुत पियनु लोटर होई अरे हवा मुत पियनु ला मुत पियनु तारारी आज हम कूचे बाज मुत पियनु तू नहीं मुत पियनु दो गला हमारा के मरबो बीच मेरे के बाहर अरे बाप रे बाप अरे मुत रोज मार कपार फाड़ दले बारे दादा का भइल तू जान भइल बता ठीक भइल केना बाड़ू आठनी हने आवा जौन कइलू तन तो ठीक है कइलू तनी हरदी चूना छाप ई तो एकदम बढ़िया फूल अब ठीक बा अब कोनो बात नहीं है जौन भइल तुम ठीक है भइल आड़ पर मार के गाड़ बना देले बिया कपार जौन बा तुम तो फाटे चला मुंह तो पीनु अब तो चलो लो नहीं खाई मुँह तो पियनु हमार कपार फुरले बड़ो आई थाना पर पेलवा एक तरह के मुँह तो पियनु तू नहीं तू बोचे बो सुअर के चूदल मुत पियनु ए साहब रुकी कौन फोन किया था थाने पे जी हमारी फोन कोइला रनिया साहब हमारी कोइला रनिया ओए मुत पियाला कर हमार देखियो ओए का बार के मार देला बा ओए देख हम ना बता रे ता ओए देखली देखले नहीं साहब और सामने मार दिया ओम तो भला दारू पीला रनियो अब मन डोला हमारा 1 रुपया के तो 10 आए भाई पिया बाबू तो हमारा सामने ऐसे कर रहे हो यहाँ पे गाँव बनाने के लिए हम खड़े हुए हैं क्या कौन तुम्हारे गाँव का मुखिया अच्छा मातो हवन चली अच्छा मातो हवन चलिए उसके दरवाजे मुखिया जी के दरवाजे पे आओ चली साहब चली आओ चलो मुझे पहले चलो विकास हाँ प्रधान जी हई प्रधानी के चुनाव में इतना रुपया खर्चा कइला के बाद हमनी के कमे वोट से चुनाव हर साल काहे जीततनी सन एकरा पीछे कोनो कारण बा प्रधान जी हमरा और कोनो डुप्लीकेट चमचा ना हई हाँ एकदम ओरिजिनल समझी हमरा के रुआ खिलाफ जितना वोट गिरत रहल उ सब के हम लिस्ट बनावतानी ओकरा का 3 महीना पहले उनकरा के दारू के व्यवस्था कइल जाला आ सारा वोट अपना तरफ खींचल हाँ राती हम बसंतवा के 500 रुपए दई बाजारी में ठीक आई खर्चा चालू करो कटत रहल उ सटी कुछ वोटर ऐसन बड़े जोन हाथ में ओकरा मेहनत नमस्कार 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 प्रधान जी आपके गांव के मेट्रो बाटे आओ तो नहीं थोड़ा रास्ता में इनका लोग भेटा गए हलो
कलो थाना पे जाके कहीं थाना में आके प्रधान जी के चली द्वार पर जी के मैटर क्लोज कर देला और फरियाद दी ली है। हाँ ई तो मामला हमरे गांव का ठीक बा। एकरा कहबे सलट लिया जाला का रे बसंतवा पिए तेरे रोज ते नया नया ब्रांड आ घर में जाके ते करो तेरे कांड आ अबे चढ़ा दी सिपाही जी के तो तोरा मुंह में डाल दे। अरे प्रधान जी रउआ साफ टोप्पा बानी का रउआ पता बा कि बसंता अपनी के वोटर बा तो काहे कुली शब्द बोलता नहीं। रात के 500 रुपये दिले बानी वो चल जाई लार पप्पा दे यार 15 चल जाई हमारे लार पप्पा। पंचायतिया तो करे के पड़ी केहू निया मान ला सही पंचायतिया ना होई तो 10 गो वोटर बुझी के जाई सही पंचायत करले तो ये कुली लांड आंड वाला बात बोल। सुन ली प्रधान जी, मान ली 2 गिलास हम पिए ली गोभी अगर ऐसा खाना में नहीं खे तो खाना के बदला में गलती देखे तो हई देखे ये मिलल बा खाना के बदला परिया तो मरल पिए कपार पे आ हरिया उठा के हम ही मरले बानी। आय होय देखे प्रधान जी हई मुत पी रहा है का कोइले भाई देखा नहीं मुड़ी फोड़ देले बा। क्या कर सामने गरिया हां क्या मारती है ई बताओ बसंतवा ते मार के मोगी कहीं कपड़ा फोड़ले बड़े आई खून वाले हेले थाना में चल जाओ तो हमें तो तोरा गड़िया बांस पड़ जाई। गारवा में तो बांस पड़िए जाई आ होय जन आरवा में बांस पड़ल बा की के देखी के देखी अब ना बोलो बा ए तोनी के मैटर हॉल केंगा होई प्रधान जी अगर एकनी के नइखा समानत तब भेज दी सिपाही जी के साथे ले जाकर थाना में 4 बीता मारी है तब ना एकनी के समझ में आई। प्रधान जी रोज होको वाला नहीं खे तो बोली जाके ले जाए थाना में हम। देखी प्रधान जी ई मामला सॉल्व हो जाई लेकिन एकरा से कह दी कि हम केतनो ली तई ना बोलो दारू आ जब मांगी तो भी देव अरे खाना तो खाना नु ये बतिया साफ को मुंह तो पियला इधर मामला सॉल्व होके वाला बात लौकता साफ को मार दलस नु केगा और सामने फिर मार दलस साफ को मुंह में तो जाई जा। ये जाबे हम फोटो के मार दी त ई बात बनी नानू ए तनी के दोगला बार से करे हो प्रधान के द्वार पर हेंगा उल्टा सीधा के करबस हां हां है देखा नहीं एकरे दिन हो आ तबरो नहीं बोलत हाय देखत नहीं एकरा दिन हो होई हमें अंतर नहीं है रे बसंतवा बा ते अपन लुगा खोल दे आ ते सरवा अपन पैंट खोल दे आ तनी के दुनु हे नाचस हमने के तीनों जना बैठ के देखत तनी के तनको बुझाता कि एही जा लार खा पुलिस खा बा। प्रधान जी तनी संभाल के तो गड़बड़ होता। अब अकबर अचाम के जीव बतन का लामे हो गई तो का हो। प्रधान जी कोई दहनी तो खोला सड़िया अबे रंग दे मुंह पीनु तार सुनो सन दुनु घर जा सो तनी के ए बसंतवा ते रात के हम तोरा के बताओ तनी का करे के बा आई के सुधरी जो अभी बेरा दिखा चलो कहतनी चलो करू कहतनी फाड़ दे भागोली प्रधान के दुआर चलो ना तनी आगे ए विकास रात के बोलल बने ओकनी के मामला सालटा देव के बा। साफ महाराज रउआ बुरबक के रह गई ई बताई रउआ चुनाव लड़े के बा हाँ, हाँ। रउआ मेटरवा अबे खत्म कर देबे तो रउआ लारे पूछी सिपाही जी एगो काम करी ओकनी पर 1 से 51 के तो धारा लगते बा ई का करी कि 2-4 की तो और ही मुकदमा ताकि उ हमनी के लगे हमेशा आवत रही सन। हाँ, तो हाँ, अगर जो हाँ। मेटर फरियाद जाई तब तो हमनी के लारे चटाती हाँ हमनी के खेमा छोड़ के दूसरा खेमा में चल गया सब बहुत समझ बढ़िया लेबा नीनू रउआ हाँ बहुत बढ़िया।